जिंदगी भर का वादा आज बीच में टूट गया। अर देख के मन्नै लाग्या यो भगवान भी उसतै रूठ गया। इब किसके सहारे दिन काटेगी वा बूढ़ी माँ रे लोगों। सुख दुख में साथ देणिया, आज माटी का चूल्हा भी फूट गया। सुख दुख में साथ देणिया, आज माटी का चूल्हा भी फूट गया। दोस्तों, या कविता है एक माँ की, जिसका इस दुनिया में चूल्हे के बगैर कोई नहीं होंदा। उसके गैल या आफत कुकर आई, लिखण की कोशिश करी है कि जद ती हाड गोडे चाले नरा कमाया उसनै, भूखी सो सो बेट्यां ती नरा खुवाया उसनै। लोगां के दिहाड़ी जा जा के नै बाळक पढ़ाए थे, अर भरी दोपहरी गाम में नरे बिटोड़े बणाए थे। पर आज खुद के बाळक आपणी माँ का साथ छोड़ गए, लाड प्यार तै पाळे थे वो कर्जा मोड़ गए। कर्जे के बदले माटी का वो चूल्हा छोड्या था, बाहरले कुआड़ भी तार लिए, घर खुल्ला छोड्या था। इब ढार नीचे एकली वा चूल्हे के गेल रह्या करदी, सुख दुख की सब बातां नै वा चूल्हे ती कह्या करदी। के करदा वो बिचारा जिसका गात माटी का था, अर के करदी वा बूढ़ी जिसका साथ माटी का था। साथ जीण मरण की आपस में कसम खाई थी, अर चूल्हे नै भी आखर ती या रस्म निभाई थी। आज बीच गाळ में पड़ के नै वो चूल्हा फूट गया, अर गैल बूढ़ी माँ का काळजे तै सांस उठ गया। अर जड़े तो दोस्तों, या शुरुआत होई कि भर भर के नै तासळे उसनै नरी मिठाई बांडी थी। 14 साल ती बाळकां नै वा गोद में ठाई हांडी थी। किसे टेम में पूरे गाम में छाती चौड़ी थी, अर आंगण के में हांडदे उसके दो बाळकां की जोड़ी थी। बाप कोनी था, फिर भी उसनै किसे चीज की कमी नी छोड़ी। आंसू आणे तो दूर, आंख्यां में उसनै नमी नी छोड़ी। अर गाम के लोगां पै तै ठा ठा पीसे लाए थे। बड़े धूम धड़ाका तै एक दिन माँ नै बेटे ब्याहे थे। सोच्या था कि बुढ़ापे में सहारा बणेंगे, अर बीमार आदमी की खिचड़ी रांधणिया आहारा बणेंगे। उंगली पकड़ के चलाए थे, तन्नै उंगली पकड़ के चलावेंगे। जद खाट पै बैठी खांसेगी, तेरे बेटे भाज भाज आवेंगे। जद खाट पै बैठी खांसेगी, तेरे बेटे भाज भाज आवेंगे। पर उस दिन उसके सारे सपने धरे धराए रह गए। आगे तै पोते कै हाथ ना ला दिए, या बात बेटे कह गए। घर में लड़ाई तो उस्से दिन तै रहण लागी थी, अर इस बूढ़ी के गैल मैं ना रहूं, बहू नू कहण लागी थी। थोड़े दिन पाछे जद एक धमकी आई थी, इस घर में इब एक रहवैगी, बहू यो फरमान ल्याई थी। इब बेचारी माँ नै आपणे गुदड़े ठा लिए, अर चालदी चालदी उसकी आंख्यां में आंसू आ लिए। मुड़ मुड़ के नै देखै थी, बड़े शौक प्यार तै पाळ्या था, अर बूढ़ी माँ नै आपणे पसीन्यां तै घर आळ्या था। घर तै दूर इब वा भैंस्यां गैल सोया करदी, देख के पोते दूसरयां के घरां घणिए रोया करदी। अर बैठे बैठे उसके पाछले दिन याद आ जांदे, कुकर माँ के धोरे बैठे रोटी खांदे। 2 कोस तै पैदल आंदी, कड़ पै बोरा होया करदा, सर पै घास की भरोटी अर गोद में छोरा होया करदा। मेरे लाल के कदे घाम लाग जा, इतना ध्यान रख्या करदी, अर तार के चुन्नी सर पै तै वा उनका मुंह ढक्या करदी। इब एकलापण पाछे नै हटण लाग्या, अर धीरे धीरे माँ का टेम कटण लाग्या। उसके धोरे चूल्हा था, खाट थी अर दो बासण थे, प्लेट थी, कटोरी थी अर पांच चार कासण थे। आपणी सुख दुख सारी वा गैर नै सुणाया करदी, अर भरी दोपहरी बैठ माँ इब चूल्हे बणाया करदी। न्यारे बारणे न्यारे घर, फेर भी बहू जळी जांदी। बूढ़ी सूखी कुकर है, भीतरे भीतर बळी जांदी। एक दिन पोता हांडदा खेलदा बूढ़ी धोरै आण बैठ गया। कहाणी सुणदा सुणदा उसकी गोद में लेट गया। इब चाला उस दिन हो गया जद बहू नै लंब ला दिया, म्हारे छोरे नै मारैगी, यो मुद्दा सब में ठा दिया। अर नीची नाड़ करे बेटा जद सारी हाँ भरै था, हमनै लेके बैठेगी वो इसी इसी बात करै था। इब बीच गाळ में सूरज पाणी की कसम खावै थी, ये झूठ बोलै हैं, बूढ़ी नू गिड़गिड़ावै थी। अर उसके भीतर जद बिजली सी पाटगी, घर बेच के बाहर जावांगे, इस बात पै बहू आटगी। थोड़े से पीस्यां में बेच दिया जिसका कोई मोल नहीं था। देख के हाल बूढ़ी का मुंह में कोई बोल नहीं था। रोंदी रोंदी बूढ़ी इब ढारे कानी जावै थी। लोगां के मुंह की हांसी उसनै पड़ पड़ खाण नै आवै थी। अर बड़े लाड प्यार तै आपणे घर में लाया था। किसे टेम में बूढ़ी नै जद पहला चूल्हा बणाया था, इब वो खुद के आंसू तै खुद की गार धोवै था। अर देख के आपणी जननी के आंसू चूल्हा रोवै था। ला के छाती के चूल्हे नै माँ इब चाल पड़ी, अर देख के उसके आंसू या धरती हाल पड़ी। उसकी आंख्यां के आगे एकदम अंधेरा छा गया, अर चालदी चालदी बूढ़ी नै चक्कर आ गया। थोड़ी देर पहले जो सही खड़ी थी, इब वा बूढ़ी सुधा चूल्हे के गाळ में मूधी पड़ी थी। तरेड़ आगी, वो सारा टूट गया, अर बीच गाल में आज एक चूल्हा फूट गया। यारी निभाण की वा अपनी बात नै पूरी करगी। अर चूल्हे के गैल्ले लोगों, आज एक माँ भी मरगी। अर चूल्हे के गैल्ले लोगों, आज एक माँ भी मरगी। फेर तै सुख दुख बांटण खातर किसे नै घर में लाया था। गैल्ले जीण मरण का संजीत ठाणा ठाया था। अर जद घर तै काढ दी बेट्यां नै एक और माँ, फेर बूढ़ी के गात की माटी का किसे नै चूल्हा बणाया था। फेर बूढ़ी के गात की माटी का किसे नै चूल्हा बणाया था। अर जिंदगी भर का वादा फेर तै बीच में टूट गया। देख के मन्नै लाग्गै यो भगवान भी उस तै रूठ गया। इब किसके सहारे दिन काटैगी वा बूढ़ी माँ रै लोगों, सुख दुख में साथ देणिया माटी का चूल्हा फेर तै फूट गया। सुख दुख में साथ देणिया माटी का चूल्हा फेर तै फूट गया। रै सुख दुख।